भसुरु का मोछिया कमाल कैले बा हे जी। भसुरु का मोछिया कमाल कैले बा। हमरा अंगना में झाड़ू के काम कैले बा। हमरा अंगना में झाड़ू का काम कैले बा। हे जी भसुरु के गलवा कमाल कैले बा। हे जी भसुरु का गलवा कमाल कैले बा। हमरा अंगना में हमरा अंगना में टमाटर का काम कैले बा। हमरा अंगना में टमाटर का काम कैले बा। भसुरु के पेटवा कमाल कैले बा। हे जी भसुर जी का पेटवा कमाल कैले बा। हमरा अंगना में इंडिया गेट का काम कैले बा। हमरा अंगना में इंडिया गेट का काम कैले बा। भसुर के महीना रखा 3 जतिया। हे जी भसुर का महीना रखा 3 जतिया। एगो हिंदू मुसलमान तुरुक जतिया। एगो हिंदू मुसलमान तुरुक जतिया। एगी हिंदू मुसलमान तुरुक जतिया।